हेलो दगड़ियों, नमस्कार, मैं मनीष रावत आप लोगों को फिर से स्वागत करदू my YouTube channel Manish Rawat Garhwali में। त आज मौसम हमारे को थोड़ा खराब च, त क्या पता नी, अंदर देवता जरा पर बजर उठे द्याला और इन मार द्याला बादलों पर, त बरखा ऐ जेली। तभी मैं जाणू, अभी सिया ची, गरम गरम हुई ह्वेल ना, त गर्मा थोड़ा बहुत निंदा ही ह्वेलु। त अभी हमारे यख पूरा मौसम खराब चलणु च, मैं आपते दिखांदू। यो मौसम ज्यादा खराब च। और चलनी च अभी सूड़ बता। तभी आज मैं लगभग शेरू तभी नवाई। शेरू, शेरू, शेरू रे, शेरू। आज मैं तो नवाया च। त आज मौसम बहुत ही ज्यादा खराब च, पता नी बरखा वाली है शाम बगत तक, मतलब रात तक। त रात तक कसी लगणु च कि रात तक बरखा ह्वे जेली, पर मिथे त नी लगणु च अभी बरखा ह्वेली, अभी सिर्फ सूड़ बथो चलणु च। त अभी हम जरा थोड़ा पंदेर जोला, अब पाणी पिलोला जल्दी जल्दी, किलेकि बरखा कुया त पता नी च। त अभी च्या चू पियोला, वे बाद पंदेर जाणा, त आप तब पंदेर दिखोलू मैं अपुर। च्या पीणा है अभी, तुम भी पी जाओ। मेर वाइफ च, या भी च्या ले पीणी। बिस्कुट भी लिया जी, पर बिस्कुट मैं खाणू छो, शेरू थें देणी। त अभी हमल पंदेर जाणा, थोड़ा बहुत च्या पी लेंदो पहले। तो ये बात तुमते पंदेर का नजारा बतंदो और पंदेर ले जंदो। हवा चल रही है, उड़ा सकते हैं। तो चलदा छो अभी। थोड़ा बहुत, थोड़ा हमारू इन्हें छोड़ा नजारा, दोबारा देख ल्यावा। त दगड़ियों, अभी जाणू मैं पंदेर, त बरखा त हुई नी च। त बरखा भी जरा भी नी रही है, पर अब पंदेर लगो। शेरू, शेरू चल। चलदा छो पंदेर। हैं? हाँ, हाँ। थोड़ा पंदेर। त पहले यखम टंकी हुंदी छे, टंकी तोड़्याल। अब यखम इन पाणी गोरू भैंसू खुण पिलाणा खण। और यो हमर पंदेर। बोतल लमड़ गी छ ताल। त यो छ हमर पंदेर। बहुत पुराणु च यु। और इने बैठी यो पलखलदार खंड चल जान रस्ता। और आज मैं सोचणू चा बरखा ह्वेली, त बरखा नी ह्वे। मैं जाण, इधर देवता जी दुबरा शेगी। पर कोई बात नी च, पर ह्वेली, पक्का ह्वेली बरखा। और पंदेर हुई छु मैं भी, त पंदेर बटी मिल डायरेक्ट अब जरा सड़क म जोल खेलण लगणी। आजकल खेलण भी क्या च, बस नल लोड़ दगड़ी। तन तब वे बाद जरा उनी घूमला थोड़ा रोड फंड, तब द्या मा जोला। त अभी जोला हम द्या मा, त आप तब अग्न्याक बतौला सड़किम तक। त चलदा छौ अभी सड़किम। त दगड़ियों, अब हम जाणा छौ द्या मा। बोतल बीच मा, त बोतल यख डलण। ऐंच एल त, पर नी आणी बोतल, पर देखदा छा अभी दुबारा डाली की। नी आणी बोतल। चलदा छौ सड़की मा। तो दूर च। चकुला। यो हमर गौं क दुई निकोजु। ये दीक्षा और अंजलि। मुख जिले लुकाण वाला, वो भूतियों। तो मुख लुकाणा छि। हाँ? इना मुख तो दिखा जरा। तो ये दुई मुख नी दिखाणा छि। अभी हाथ मुख नी धुई वालू। तो तब जैके। तो चलदा छौ फिर सड़की। यो खोड़ो डालो। खोड़ो या जी। इधर है। इधर की डाल छे। तम सड़की मा अभी। तम सड़की मा अभी। क्रिकेट खेलना खड़ा को। वो ग्राउंड जो हमर बण्यु छा, वेम त कोई अभी जान नी च, हालांकि अभी लौड़ा आंदा नी छी, त अभी हम सड़की मा खेलना छौ, त हम दगड़ी काजल भी च। सॉरी, कॉल आ गया छे। त ये जयदीपा माँ। और अभी दिखाऊँ मैं तुमथे कि हम कखम खेलदा रोड मा, यखम खेलदा हम। त हमर यखम मतलब वॉलीबॉल भी खेलदा, पर वॉलीबॉल अब लौंडा छे नी छी, त वॉलीबॉल बंद कर्यु च। त अभी हम बैट बॉल ही खेलदा आजकल। यो च। त अभी हम अभी खेलना छी, दिखोल मैं तुमथे। यु छी। मथि रेड कयु रेंद हमर मथि तक। ताल आउट कयु रेंद। ताल हिले कि चलदा पुंगड़ा छी, त वो आउट कयु रेंद। त यो झुल्ला बॉल बणी च हमरी। त झुल्ला बॉल ही खेलदा हम। यो मैच बट भी आया छी दुई तीन। यो संगला कोट बैठा आया छी। मनीषी नाम च वोकु, जो संगला कोट बैठा आया छी, यो मनीषी च। बीएड कना छी यो यख बटी। यो छी यो भाई जी। त यो एक मैच जीत गई। ब्लॉक। त जीत गई, त अब मैं भी खेलूँ थोड़ा बहुत, तब आप तक बतौलू। मनीष रावत बॉलिंग करते हुए, वो बैटिंग करते हुए। ओ वाइड का इशारा अंपायर द्वारा। एक मनीष बॉलिंग पे। ओ वाइड का इशारा। ओ गुड शॉट, सिंगल कर दे। एक काफी धुरंधर बल्लेबाज हमारे साथ मनीष रावत। अब बड़ा नहीं भागा, पांच बॉल से की गेंद। ओ सुंदर शॉट। 2 बॉल है, 1 रन। 0 रन। बात करूँ जब मैं तू। सीधा कबड़ खिलाड़ तो है गोल से। और सिंगल चुराया काफी अच्छे तरीके से मनीष रावत ने। और ये हमारे सुभाष काका जी, इनका नाम भी मनीष है। ये बॉलिंग पे है, ये बैटिंग पे थे। और अब आ चुके हैं विनोद, हमारे साथ है विनोद उर्फ आयुष उर्फ टनटन। गुड शॉट विनोद। ये 2 रन नहीं दौड़े। गैल बोल दे। वो वाइड का इशारा, 4 रन। हाँ, यहाँ पे माँ कसम, माँ कसम चल रही है। वाइड का इशारा, 4 रन दे चुके हैं अभी तक। और 5 रन यहाँ पे। काफी सुंदर बॉलिंग, गौर से देखिए इस शख्स को। चार बॉलिंग। और साइड चेंज। और ये स्वीप खेलना चाहते थे, पर क्या करे, गंद मचा रहे हुए। बैट तो फुड़ी आई। 4 रन होना चाहिए। अरे, धो दे यार। ओ my God. अरे, दोबारा बोल भाई। ओ, थोड़ा बचा विकेट। अपने तर्क देते हुए। अरे यार, सर निकली गया। बैट साइड में। बैट ही टूट गया अपनी जेब में। और क्या? Good catch. तो बैट टूट गया अभी हमारो। तो अभी हमारा हैंग बैट मंगाणे। तो बैट टूट गया अभी। भारी बारिश के कारण यहाँ पे मैच को ड्रॉ करना पड़ रहा है थोड़ी देर। तो अभी मैच जरा थोड़ा रद्द छे। तो अभी दूसरो बैट आणो छे। तो जब दूसरो बैट आलो तब जरा थोड़ा बणोला। ये हमारी बॉल। और बॉल हमारी आप, या हमारी बॉल कम से कम इंग्लैंड से आती है। यूक्रेन में बैठा, यू अभी वख युद्ध चलना चाहते चोरी के लिए। स्पेशल जगह छे वो। इस बॉल को लाने में काफी दिक्कतें आती है। जब तक बैट आंद, एक तरफ बिल्कुल तब तक थोड़ा मैच रद्द च। तब मैच खत्म हो गई। तब हम जाणा चाहते हम। हमारी टीम च अंशु रे। और वो जो जीप निकलणु च, कुन्नु च। प्रियांशु और यो आयुष च, इतकी छौ मो। और फिर मौसम थोड़ा गड़बड़ाई गई, तो मिथे लगणु च कि बरखा तो हूणी च आज। तो अब, हैं? तो हम फिर परम तक लोग जरा सी घूमना का थोड़ा बहुत। तो भी चलना चाहिए। तो दगड़ियों, अभी हम घूमना कन लगो, तो थोड़ा बहुत नज़ारा दिखोला। इन्हें छोड़ो, नज़ारा तो क्या दिखाना, जरा तरफू बंजरा ही ची पुंगड़ा। तभी चलता छौ हम परम। तो हम जाणा छा अभी जरा घूमणा कणी, संदीप भैजी छी और टिंकू च और यो आयुष भुला च हमरू। तो हम लगो जरा परम तक घूमणा कणी और ओ फोरा आग लगी छी। अब फोर मथी। ओ धारा पड़े। हैं? ओ किचणो को दिखेणो वाल पैथर। आयुष। और यो टिंकू यखम हम त यख काम कराणा खणी भुलाइल। मिल त समझ घूमणा कण लगो हम। पर एक झगड़ा रख्या छी भला। तब जाणा छौ अब द्याम झोला। और द्याम जेकी बात हुई, तभी हम थोड़ा यू जरा झगड़ा ली जांदा, जरा द्याम यू टिंकू करो लगलू खुण भले। त चलदा छौ अभी द्याम जेके, आप ते बतौंदो थोड़ा बहुत द्यामा नजारा। ये बौ आई गया ताल बड़ी। ये बौ। कम से कम हेलो, हाय, कुछ तो बोल दे। सकल ने देखो। ये तेरे काकुल जड़ से तो काट गए। डालो बोल। कब वाली दिन में काट डाला अपनो सही जब बात बाले। हाँ, तो के का च? खड़के का च, खड़के का च और अखोड़ा कै मुल्क का छ तुम? अखोड़ा खड़के पता नहीं चलना क्या? अरे यार, अखोड़ा खड़के सेम एक ही जन डाल दे। फार देख, पता भी हुआ कुछ सी। हाँ, वो नहीं ची। हाँ। तो हमें जिंदा अब तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करियां।